आगे मैया हमरा बियाह करा देने तो हम मर जेबो। अरे की भेलौ रे, एका कैसे काहे करे लगनी? तोरा कौन कौची बोललो? देख हमरा बोललो है कोई कुछ नहीं, बस हमरा बियाह करा दे तो करा दे। अरे बेटा लड़की यारी देखबऊ तब न बियाह करबऊ। आगे लड़की यार की देख मिगे, लड़की हम देख ले, बस बियाह करा दे ओकरे से। आई माई, अरे भंगलावा तू केकरा देख ली रे? केकरा से बियाह करा दिए? तो ले सुन, दीदी के ननदिया से करो ही ओ प्यार गे, ओकरे से करा देना हमारो बियाह गे। दीदी के ननदिया से करो ही ओ प्यार गे, ओकरे से करा देना हमारो बियाह गे। अरे कोतवा तोरा और कोई नहीं मिल रहल रे, यही से तू कहो हनी कि दीदी ही जइबई दीदी ही जइबई हैं? हे जी सुनो हखो, देखो ही कौची बोल रहल है। अरे की बोले हो? छू नहीं, बस हमार बियाह करा दा तो करा दे। करम ही जे ओकरा से तू बियाह रे, छूट जइतो बहिनी के नैहर ससुरार रे। करम ही जे ओकरा से तू बियाह रे, छूट जइतो बहिनी के नैहर ससुरार रे। आगे की होते गे? प्यार नहीं करो ये गे, प्यार करो ओकरा से तो बियाह करबे दूसरा से। देख फालतू के मत बोल। अरे नहीं बेटा तोरा ई नहीं बोलल करो हियो। तू बताओ अपन दीदी के घर में शादी करमी तब बाद में मुंह देखावे लायक रहमी? तू जायला रहमी? तोरा घरा में घुस देतो सब? आगे की नहीं देते घर हम घुसल गे, वो प्यार कल के तबे न कैलिए हम हूँ। अरे समझी बेटा वो लड़की है तू लड़का ही। आगे कौची है गे तो हमार सुन ले पहले। आगे हमारा नहीं कुछ बुझा हो गे मैया, ओकरे हम अपन बनोई बो कनैया। हमारा नहीं कुछ बुझा हो गे मैया, ओकरे हम अपन बनोई बो कनैया। हे भगवान यही से नहीं जाए दे ही कहीं। एक दिन गेलई आ कने न कने से प्यार करके चलल। आगे देख ढेर नोटंकी नहीं कर, बस हमार बियाहवा करेमी कि नहीं करेमी ई बोल। अरे कौन मुँह लेके जाइए रे बोल। अहो जब बोलवे करो है और लड़कियों करवे करो है तो समझे जी से एक बार जाके बात कर लेवे। एकराम की है? आजी तोरा कुछ समझ में आ रहा हो? अपन बेटिया के नंदी से प्यार करो है आ कहा है कि ओकरे से बियाह करा दे। की होले? जाके समझे जी से एक बार बात कर लेवे। हे भगवान हम कैसे समझिए आगे के बात हम कैसे बतइए? हे भगवान हम कैसे समझिए आगे के बात हम कैसे बतइए? देख तो चुपचाप रह, हम समझे जी से जाके बात कर लेवे। अजी तोरा कैसे बताइयो? कहीं वो राजी नहीं होलखिन ता? आएंगे मैया, नहीं होते कैसे राजी गे, उहो ने प्यार करो हमरा संग। देखी साथे वाला फोटुआ। अरे कुतवा तोरा कैसे समझियो? तोरा कुछ समझ में आवो पहले? आगे कैसे के नय होते मैया उराजी, हाँ कैली कौड़ी कहो हले चल भागी। कैसे के नय होते मैया उराजी, हाँ कैली कौड़ी कहो हले चल भागी। अरे बेटा कुछ समझी रे, कुछ समझी। आगे कौची समझिएगे, जखने से कैले ही समझी बेटा समझी। जदी रे बेटा उजई तो बदल रे, बहिनी के घर तोरा जई तो उजड़ रे। जदी रे बेटा उजई तो बदल रे, बहिनी के घर तोरा जई तो उजड़ रे। तो ठीके हो, ओकरा लेके हम भाग जाइयो, बस समझ में आ जीतो। अरे नहीं बेटा सुन सुन। आगे कौची सुन गे, हम कुछ नहीं सुनबो। अरे क्या हल्ला करब रही रे? जब कहबे करब करे के जाके बात कर ले तो बात करे दे, पहले हम जाके बात कर ले ही। हाँ तो मैया के बढ़िया से समझा दो, बार बार कहते रहो अरे समझी रे समझी, अरे सुनी रे सुनी। बस हम कुछ समझबो मजबो नहीं। देखो बाबू हम ओकरा से बियाह करबो तो करबो। अजी दोनों बापे बेटा एक खानी हक हो।